तत्तोदो सुखं क्लुप्तं यथाक्रमम् कार्यमावद्य विब्रह्मादेन यात्यपरोक्षदा अरिष्टस्यो वयस्यामि सर्वस्यान्यस्य भोगतः प्रविश्य मुञ्जते भोगां तदन्तरबहिरेव वा उत्क्रम्यमानुजा मुक्तिं यान्ति देहक्षयात्सुराः तान्तुत्तमानरोत्याद्या ब्रह्मलोकात् सह मुना जगत्सृष्ट्यादि विषये महासामर्थ्यमप्यते अनन्यपरगाश्चैव वृद्धिरहास विवर्जिताः पूर्णप्रज्ञेन मुनिना सर्वशास्त्रार्थसङ्ग्रहः नमो नमो तेजदोषदूरपूर्णगुणात्मने मन्नारायणाय परिपूर्णगुणार्णवाय विश्वोदयस्थितिलयोन्नियतिप्रदाय यो विप्रलम्बविपरीतमतिप्रभूतान् वादान् निरस्य कृतवान् भुवि तद्ववाचम् ब्रह्मान्ता गुरवः साक्षादिष्टं दैवं द्र्यपतिः पूर्णप्रज्ञकृतं भाष्यमादौ तद्भावपूर्वकम् ससीतामूलरामार्चा घोषे गजपते स्थिता साधिता किल सत्तत्वं बाधिता किल दुर्मदम् यो विद्यारण्यविपिनं तत्त्वमस्य जिनाच्छिनः
साध्यमलसद्बोधं सुकीर्तिविलसद्धिजम् सुशीलेन्द्रकराब्जोत्तं सुशान्त्यादिगुणार्णवम् सुखतीर्थपदाब्दीन्दुं सुधीन्द्रसुतसेवकम् सुयमीन्द्रकराब्जोत्तं सुविद्याबोधकं सदा सुधीजनसुमन्दानं सुधीन्द्रसुतसुप्रियम् कुशमीन्द्रकराब्जोत्तं राघवेन्द्रगुरुप्रियम् श्रीसुरेन्द्रगुरोर्पादपद्मे रागस्य मीडना अस्मद्गुरुचरणानां चरणाभरणां गुरः प्रणिमं चरणं कलये येभ्यो मातामधो मत्पिन्वा देवयः पीयूषन्द्यौरदीतिरत्रीवरः एवा पित्रे विश्वदेवाय वृष्णेर्यज्ञैर्विधेम नमसा हविर्भिः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। सहना भवतु सह वीर्यं करवावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः। क्षय्योरावृणीमहे यज्ञाय दैवे स्वस्तिरस्तु नः। ऊर्ध्वं जिगातु भेजजम् शञ्चतुष्पदे सहस्रधीरुजा पुरुषः स भूमिं विश्वतो वृत्वा पुरुष ये वेदगुं सर्वम् उतामृतत्वस्य जानः एतावानस्य महिमा पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादोर्ध्वबुधैत्पुरुषः ततो विश्वं व्यक्रामद तस्मात् विराड जायता स जातो अत्यरिच्यता यत्पुरुषेण हविषा वसन्तो अस्यासीदाज्यम् सप्तास्यासन्वरिधयः देवाय यज्ञन्दन्वानाः यज्ञं बर्हिः प्रोक्षन् तेन देवा यजन्ता तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतम् अशोकस्तागश्चक्रे वायम्यान् तस्माद्यज्ञात् सर्वहुतः छन्दागुंसिजग्निरे तस्मादश्वा अजायन्ता गावो हजग्निरे तस्माद् यत्पुरुषं व्यददुः मुखं किमस्य गौ बाहो ब्राह्मणोऽस्य मुखमादे ऊरो तदस्य यद्वैश्यः चन्द्रमा मनसो जातः मुखादिन्द्रश्चाग्निश्च नाभ्यादिदन्तरिक्षम् मध्याम्बोमिरदिशस्रोत्राद् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् सर्वाणि रूपाणि विजिज्ञ धीरः
धाता पुरस्ताद्यमुदा जहार तमेवं विद्वानमृत इह ववदे यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः ते हनागं महिमानः सजन्ते अद्भ्यः सम्भूत पृथिव्यैरदाश्च तस्य त्वष्टा विदधद्रूपमेते वेदाहमेतं पुरुषं महान्तम् तमेवं विद्वानमृत इह ववदे प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः तस्य धीराः परिजानन्ति योनिम् यो देवेभ्य आदपते पूर्वो यो देवेभ्यो जातः ऋचं ब्राह्मन् जनयन्तः यस्त्वैमं ब्राह्मणो विद्या ह्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यो नक्षत्राणि रूपम् इष्टं मनिजाना सर्वं मनिजाना गातुं यज्ञाय दैवे स्वस्तिरस्तु नः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् शञ्चतुष्पदे ओं केशवाय नमः ओं नारायणाय नमः ओं माधवाय नमः ओं गोविन्दाय नमः ओं विष्णवे नमः ओं मधुसूदनाय नमः ओं त्रिविक्रमाय नमः ओं वामनाय नमः ओं श्रीधराय नमः ओं ऋषिकेशाय नमः ओं पद्मनाभाय नमः ओं दामोदराय नमः ओं सङ्कर्षणाय नमः ओं वासुदेवाय नमः ओं प्रद्युम्नाय नमः ओं मुनिरुद्धाय नमः ओं पुरुषोत्तमाय नमः ओं मदोक्षजाय नमः ओं नारसिंहाय नमः ओं अच्युताय नमः ओं जनार्दनाय नमः ओं उपेन्द्राय नमः ओं हरये नमः ओं श्रीकृष्णाय नमः ओं मत्स्याय नमः ओं कूर्माय नमः ओं वराहाय नमः ओं नारसिंहाय नमः ओं वामनाय नमः ओं भार्गवाय नमः ओं रामाय नमः ओं कृष्णाय नमः ओं बुद्धाय नमः ओं कल्गिने नमः ओं विश्वाय नमः ओं विष्णवे नमः ओं षट्काराय नमः ओं भूतभव्योत्रभवे नमः भूतकृते नमः ओं भूतप्रदे नमः ओं भावाय नमः ओं भूतात्मने नमः ओं भूतभावनाय नमः ओं भूतात्मने नमः ओं परमात्मने नमः ओं मुक्तानां परमागृहे नमः ओं अव्ययाय नमः ओं पुरुषाय नमः ओं साक्षिणे नमः ओं क्षेत्रज्ञाय नमः ओं अक्षराय नमः ओं योगाय नमः ओं योगविदां नेत्रे नमः ओं प्रधानपुरुषेश्वराय नमः ओं नारसिंहोपुषे नमः ओं श्रीमते नमः ओं केशवाय नमः ओं पुरुषोत्तमाय नमः ओं गुरस्मै नमः ओं सर्वाय नमः ओं शर्वाय नमः ओं शिवाय नमः ओं स्थाणवे नमः ओं भूतादये नमः ओं अव्याधये नमः ओं सम्भवाय नमः ओं भावनाय नमः ओं भर्त्रे नमः ओं प्रवर्त्रे नमः ओं प्रभवाय नमः ओं प्रभवे नमः ओं ईश्वराय नमः ओं स्वयंभुवे नमः ओं शम्भवे नमः ओं आदित्याय नमः ओं पुष्कराक्षाय नमः ओं महास्वनाय नमः ओं अनादिनिधनाय नमः ओं दात्रे नमः ओं विधात्रे नमः ओं दातृत्तमाय नमः ओं अप्रमेयाय नमः ओं ऋषिकेशाय नमः ओं पद्मनाभाय नमः ओं अमरप्रभवे नमः ओं विश्वकर्मणे नमः ओं मनवे नमः ओं तुष्ट्रे नमः ओं दविष्णाय नमः ओं कविराय ध्रुवाय नमः ओं उग्राख्याय नमः ओं शाश्वताय नमः ओं कृष्णाय नमः ओं रोहिताक्षाय नमः ओं मृदर्दनाय नमः ओं प्रभूताय नमः ओं त्रिगुद्धाम्ने नमः ओं पवित्राय नमः ओं मङ्गलाय वरस्मै नमः ओं ईशानाय नमः ओं प्राणदाय नमः ओं प्राणाय नमः ओं ज्येष्ठाय नमः ओं श्रेष्ठाय नमः ओं प्रजापतये नमः ओं हिरण्यगर्भाय नमः ओं भूगर्भाय नमः ओं माधवाय नमः ओं मधुसूदनाय नमः ओं ईश्वराय नमः ओं विक्रमणे नमः ओं नन्विने नमः ओं मेधाविने नमः ओं विक्रमाय नमः
ओम कर्मान् महामोम अनुत्तमान् महामोम दुरादर्शान् महामोम ओम कृतज्ञान् महामोम हृदये महामोम आत्मवदे महामोम सुरेशान् महामोम जरणान् महामोम जर्मणे महामोम विश्वदेतसे महामोम प्रजाभवान् महामोम अन्नेन महामोम ओम संवत्सरान् महामोम यानान् महामोम वर्तयान् महामोम सर्वदर्शनान् महामोम ओम मचान् महामोम सर्वेश्वरान् महामोम सिद्धान् महामोम सिद्धये महामोम दरवादये महामोम अच्युतान् महामोम ऋषागमये महामोम ओम ममे आत्मने महामोम सर्वयोगविनिस्पृतान् महामोम वसवे महामोम वसुमनसे महामोम सत्यान् महामोम समात्मने महामोम ओम संविदान् महामोम समान महामोम अमोघान् महामोम दरेकाक्षान् महामोम वृषकर्मणे महामोम वृषाकृतये महामोम रुद्रान् महामोम बहुजरसेन महामोम बभ्रमेन महामोम शयोनयेन महामोम दृष्णवदेन महामोम अमृतान् महामोम शाश्वतस्थानमेन महामोम वरारोहान् महामोम तथांगवाणीन महामोम अक्षोभ्यान् महामोम सर्वप्रहरणायुधान् महामोम ओम सर्वप्रहरणायुधाय नमः ओम नमः इति यं ददा आनाहृदाय रुद्रा वप्परा आदिदादो मनिला इन्दां दुस्ते प्रीताम्बरधरसद्वेदाक्षान् मन्मदमन्मदः प्रीतां प्रेते बालर्विष्णुरुमे परमः सुहृदो छन्दोऽप्य
मृत्योऽमृतात् सम्भवो मृतस्य देवदारुणो भूयात् जिह्वा मे मधुमत्तमा ब्रह्मणः कोजादि मेधया विहिता आमायन्दो ब्रह्मचारिणः स्वाहा प्रमायन्दो ब्रह्मचारिणः स्वाहा शतं देवस्य वरगः सहासो यतोजनि तत्परादे दादादे అనయంత సశ్రుతాః. శ్రీ మురళరామచంద్రదేవుడికి కనకాభిషేకం జరుగుతుంది, ప్రార్థన చేసుకోవాలండి. రామేంద్రాముద్రేత రామచంద్రేతి భాస్వరన్నరో విపదే బాబై భక్తిం ముక్తిం చ విందతి దుర్వాదిద్వాన్ తర్వే వైష్ణవేంది విరందవే శ్రీరాఘవేంద్ర గురవే నమోత్యంత దయాళవేంద్య పురుచురదేవునుజేతృష్టాయాం శుభదిదో శ్రీ శ్రీమద్వాదీంద్ర రాఘవేంద్ర తీర్థ గురుంద్రగత పార్థం గుణాంతర్గత సీతావతి శ్రీమన్ మూల రఘుపతి వేద వ్యాధ ప్రేరణయా సీతావతి శ్రీమన్ మూల రఘుపతి వేద వ్యాస ప్రీతర్థం తరవల్గుణీ నక్షత్రే కన్యారా సుజాతానాం శ్రీమత్ సుభదేంద్ర తీర్థ శ్రీవాదానాం దృశ్యానాం పరివారణాం క్షేమత్రిముజాచువాతృణాం నమస్యాగ్ర్యాతనం శేక్షురాక్షనాతనమస్యాగశ్వరుద్ర్యా దిశాచానం దిశ్య దిశాం సర్వేషాం సకుటుంబానాం సపరివారణాం క్షేమస్థిర్మునే తృణాం ధర్మార్థకామి మోక్ష
ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಗಂಗಾಭಿಷೇಕ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಚತುರ್ವಿಧ ಫಲಪುರುಷಾರ್ಥ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಶ್ರೀಮನ್ಮೂಲರಾಮ ಚಂದ್ರಸ್ವಾಮಿನಃ ಕನಕಾಭಿಷೇಕಂ ಗುರುಮುಖೇನ ಕಾರಯಿಷ್ಯೆ. ಓಂ ದೇವಸ್ಯ ಅಶ್ವಿನೋರ್ಬಾಹುಭ್ಯಾಂ ಅಶ್ವಿನೋರ್ವೈಜಜ್ಜೇನ ದೇವಸ್ಯ ದ್ವಾದವಿದು ಪ್ರಸವೇ. विषिञ्चामि देवस्य त्वा अश्विनोर्बाहुभ्याम् इन्द्रस्येन्द्रियेण वाजिनम् सोमगुं राजानम् वरुणमग्निमन्वारवामहे. देवस्य त्वादविदु प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् ऊष्णो हस्ताभ्यागुं सरस्वत्ये वाचो इन्द्रेणाग्नेस्त्वा साम्राज्येन विजिञ्जामीन्द्रस्य त्वा साम्राज्येन विजिञ्जामि. भूर्भुवस्सुवः वृक्षोपपुप्पितुमान् नित्य आशाये द्वितीयमा सप्तजीवादु मातृषु. निर्यदीं बुद्धान्मा यजस्य वर्पादये जानासस्रवासा ग्रन्थासूरयाः. ప్రార్థన ಮಾಡ್ಕೊಳ್ಳి. ప్రార్థనం చేసుకోనండి. ప్రార్థనం పణ్ణికోంగ. ప్రయప్పిదు పారమాన్ నీయతే పర్యా వృక్షుధూ వీరుధూతం సూరోహది. ఆజిన్మాతృరావి సత్యా స్వాశుజిరహిం స్యమానవరువియా వివావృధే. पुण्यस्ते मन्यो विधद्वज्रदायकतः भोजः पुष्यति विश्वामानुषगो. मन्युरिन्द्रो मन्युरेवासा देवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः. अभीहि मन्यो तवदस्तवे जान्तपादायुजा विजाहि शत्रून्. तं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयम्भूर्भामो अभिमादिशाहः. भागः सन्नवपरे एदो अस्मिदपक्रत्वा कविदस्य प्रदेनः. अन्यो वज्रिन्नभिमामावृत्स्वहना वदस्योन्नृतपोद्यावे. युहोमीदे तरुणं मध्वो अग्रामुबावूपां शुप्राधमाविभावा. मेजाव आयुधादं दिदानामभिप्रयन्तु नरो अग्निरूपा.
क्षिदः साहस्वदेनानीर्णः सहुरे पूतये एधि अत्वाय शत्रून् विभाजस्व वेदवोचो विमानो विमृदोऽनुदस्व सहस्वमन्यो अभिमादिमस्मै रुजन् मृणन् प्रावृणन् ब्रेहि शत्रून् उग्रम् देवाजो नन्वारो रुद्रे वशीवशम् नयस एकजत्वम् एको बहुनामादिमन्यवीडितो विषम् विषम् युधयेदम् देजादे अत्रत्तरुत्वया आयुजा वयम् युमन्तम् घोषम् विजयाया कृण्महे ये जगृचिन्द्रा इवानवप्रभो ओस्माकम् मन्यो अधिपाभावेह प्रियन्ते नाम सहुरे गृणीमसि विद्मातमुत्सय्यत आबभूता अभूत्यादहजा वज्रदाय कदहो अविभरज विभूतवुत्तारम् कृत्वा नो मन्यो सह मेध्येदि महाधनस्य पुरुहूत संसृजे सन्दृष्टम् दनामुभयम् समाकृतमस्मभ्यम् दत्ताम् वरुणश्च मन्योः प्रियम् ददाना हृदयेषु शत्रावः पराजितासो अपनिलायन्ता तदिन्द्राग्ने कृणुताम् तद्विशाखे पश्चात्पुरस्तादभयन्नो अस्तु विन्दति मामिह पवमानविदज्जाहि तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदायास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोध्यर्षगम् समान आयुः प्रमोषे राजापत्यो हारुणिः सुपर्णेय प्रजापतिम् पितरमुपसदार किम् भगवन्तः परमम् वदन्तीति तस्मै प्रोवाच सत्येन वायुरावादि सत्येनादित्यो रोचते दिवि सत्यम् वाजप्रतिष्ठा सत्ये दर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् सत्यम् परमम् वदन्ति तपसा देवा देवतामग्र आयन्तपसरुषय सुवरन्वमिन्दन् तपसा तपत्ना प्रणुदामाराधीस्तपदि सर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् तपः परमम् वदन्ति तमेन दान्ता किल्भिषमवधून्वन्ति तमेन ब्रह्मचारिणः सुवरगच्छन्तमो भूतानाम् दुरादरगन्धमे सर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् तमः परमम् वदन्ति शमेन शान्ता शिवमाचरन्तम् शमेन नागम् मुनयोन्वविन्दन् क्षमो भूतानाम् दुरादरजञ्जमे सर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् चमः परमम् वदन्ति दानै यज्ञानाम् वरोदम् दक्षिणालोके दातारगुम् सर्वभूतान्युपजीवन्ति दानेनाराधीरपानुदन्तदानेन द्विषन्तो मित्राभवन्ति दाने सर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् दानम् परमम् वदन्ति धर्मो विश्वस्य जगतः प्रतिष्ठा लोके धर्मिष्ठम् प्रजा सर्पन्ति धर्मेण पापमपनुदति धर्मे सर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् धर्मम् परमम् वदन्ति प्रजननम् वै प्रतिष्ठा लोके दातु प्रजाया तन्दुम् तन्वानः पितॄणामनृणा भवति तदेव तस्या अनृणम् तस्मात् प्रजनम् वदन्त्यग्नयो वै त्रये विद्यादेवजानः पन्दागारवत्यर्पृथिवीरदन्दरमन्वा आर्यभजनय्यजुरन्तरिक्षम् वामदेव्यमाहवनीय कामसुवर्गो लोको बृहत्तस्मादग्नि परमम् वदन्त्यग्निहोत्रगुंसायम् प्रातर्ग्रहाण निष्कृतिस्विष्टगुंसुहृतयज्ञक्रतूना प्रायणगुंसुवर्गस्य लोकस्य ज्योतिस्तस्मादग्निहोत्रम् परमम् वदन्ति यज्ञ इति यज्ञेन हि देवादिवङ्गता यज्ञेनासुरारपानुदन्त यज्ञेन द्विषन्तो मित्रा भवन्ति यज्ञे सर्वम् प्रतिष्ठितम् तस्मात् यज्ञम् परमम् वदन्ति मानसम् वै
प्राजापत्यम् पवित्रम् मानसेन मनसा दातु पश्यति मानसा रुचय प्रजा असृजन्त मानसे धर्मम् प्रतिष्ठितम् तस्मात् मानसम् परम् శ్రీ బ్రహ్మదేవరకరార్చిన శ్రీమన్ మూలరామచంద్రదేవరు శ్రీ బ్రహ్మదేవుని చే పూజించబడిన శ్రీమన్ మూలరామచంద్రదేవుడు శ్రీ బ్రహ్మదేవరకరార్చిన శ్రీమన్ మూలరామచంద్రమూర్తి మానసం పరమం వదంత్యాహుర్మనీషిణో బ్రహ్మాణం బ్రహ్మా విశ్వకదమస్వయంభు ప్రజాపతి సంవత్సర ఇది సంవత్సరో సావాదిత్యేయ ఏజ ఆదిత్యే పురుషः స పరమేష్టి ब्रह्मात्मायाभिरादित्यस्तपति रश्मिभिस्ताभिः पर्जन्यो पर्जति पर्जन्येनौषधि वनस्पतय प्रजायन्तवोषधि वनस्पतिभिरन्नम् भवत्यन्येन प्राणैर्बलम् बलेन तपस्तपसा श्रद्धा श्रद्धया मेधा मेधया ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸದೇವರ ವ್ಯಾಸಮುಷ್ಟಿಗಳು ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸದೇವರ ವ್ಯಾಸಮುಷ್ಟಿಗಳು श्रद्धा श्रद्धया मेधा मेधया मनीषा मनीषया मनो मनसा दिश्यान्द्याजित्तम् जित्तेन स्मृति स्मृत्या स्मारग्स्मारेण विज्ञानम् विज्ञानेनात्मानम् वेदयति तस्मादन्नन्ददन् सर्वाण्येतानि तदा तिन्यात् प्राणा भवन्ति भूतानाम् प्राणैर्मनो मनसश्च विज्ञानम् विज्ञानादानन्दो ब्रह्मयोनिस्सवा एष पुरुषम् जगद्गुरु ಶ್ರೀಮನ್ಮಧ್ವಾಚಾರ್ಯರಾರ್ಚಿತ ದಿಗ್ವಿಜಯ ರಾಮಚಂದ್ರದೇವರು ದಶಾವತಾರಪೀಠ ಶಿರಪಾದಗಳಲ್ಲಿ ಸುದರ್ಶನ ಸವಾ ಏಷ ಪುರುಷ ಪಂಚದಾ ಪಂಚಾತ್ಮಾಯೇನ ಸರ್ವಮಿದಂ ಪ್ರೋತಂ ಪೃಥಿವೀಜ ತರಿಕ್ಷಂ ಜತ್ಯೌ ಚರಿಷಶ್ಚಾವಾಂತರದಿಜಾಶ್ಚ ವೈ ಸರ್ವಮಿದಂ ಜಗತ್ಸದಭೂತಗುಂ ಜಿಜ್ಞಾಸ ಕ್ಲುಪ್ತರುದಜಾರ ಇಷ್ಟ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರಿಂದ ಪೂಜಿತವಾದ ಸಂತಾನ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣದೇವರು ಸಂತಾನ ಕೃಷ್ಣ ಪ್ರತಿಮಾ ಸುವರ್ಣಿ ಸರ್ವಸ್ಥಿತಿದ ಉಪಾಸ್ಯ ರಾಘವೇಂದ್ರಾರೇಹಿ ಅಘರಾಜನ ಕೀರ್ತಿಭಿಃ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರು ಉಡುಪಿಗೆ ದಿಗ್ವಿಜಯಮಾನಸ್ದಾಗೆ ಇಲ್ಲಿ ಚಂದ್ರಿಕಾ ಗ್ರಂಥಕ್ಕೆ ಪ್ರಕಾಶಂವ ವ್ಯಾಖ್ಯಾನವನ್ನು ರಚಿಸುವಾಗ ಈ ಸುಣ್ಯಾದ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ತಾವೇ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಇಟ್ಟು ಪೂಜಿಸಿ ತಗರುಂಡು ಬರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಸರ್ವಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಇದೇ ಕೃಷ್ಣನ ಉಪಾಸನಾ ಬಲದಿಂದ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಸರ್ವಸಿದ್ಧಿಯಂತ್ರ ಸಂತಾನೇಂದ್ರ ಮತ್ತು ಭೀತಿಯಂತ್ರ ಇವನ್ನು ನೋಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಪರಂಪರಾ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಿದೆ. ಸತ್ಯೋದವಸ್ಮಾನ್ ತಪಸೋ ವರಿಷ್ಠ ಜ್ಞಾತ್ವಾ ತಮೇತಂ ಮನಸಾ ಹೃದಾಜ ಭೂಯೋ ನ ಮೃತ್ಯುಮುಪಯಾಹಿ ವಿದ್ವಾ ತಸ್ಮಾನ್ಯಾಸಮೇಜಾನ್ ತಪಸಾ ಮತಿರಿಕ್ತಮಾಹುರ್ವಸುರಣ್ಯೋ ವಿಭೂರಸಿ ಗಜಕುರ್ವಾಸನ ಜಯತೀರ್ಥರಕರಾರ್ಚಿತ ಜಯರಾಮಚಂದ್ರದೇವರು ಗಜಕುರ್ವಾಸಲು ಜಯತೀರ್ಥಲವಾರು ಚೇ ಪೂಜಿಂಚಬಡಿನ ಜಯರಾಮಚಂದ್ರದೇವರು ಪ್ರಾಣೇ ತ್ವಮಸಿ ಸಂಧಾತ ಬ್ರಹ್ಮನ್ ತ್ವಮಸಿ ವಿಶ್ವಧೃತ್ತೇಜೋದಾ ತ್ವಮಸ್ಯಗ್ನಿರಸಿ ವರ್ಚೋದಾ ತ್ವಮಸಿ ಸೂರ್ಯಸ್ಯ ದ್ಯುಮ್ನೋದಾ ತ್ವಮಸಿ ಚಂದ್ರಮಸ ಉಪಯಾಮ ಗೃಹೀದೋದಿ ಬ್ರಹ್ಮಣೇ ತ್ವಾಮಹತಮೋ ವಿದ್ಯಾ ಮಾನೈಯುಂಜೀದೇ ತದ್ವೈ ಮಹೋಪಿನಿಷದಂ ದೇವಾನಾಂ ಗುಹ್ಯಂ ಯ ಏವಂ ವೇದ ಬ್ರಹ್ಮಣ ಮಹಿಮಾನಮಾಪ್ನೋತಿ ತಸ್ಮಾತ್ ಬ್ರಹ್ಮಣೋ ಮಹಿಮಾನಮಿತ್ಯುಪನಿಷದು. ಈಶ ನಿನ್ನ ಚರಣ ಭಜನೆ ಆಸೆಯಿಂದ ಮಾಡುವೇನು, ದೋಷ ರಾಶಿ ನಾಶ ಮಾಡು ಶ್ರೀಶ ಕೇಶವ. ಇಲಾದೇವಿಕರಾರ್ಚಿತ ಶ್ರೀ ಭೂದುರ್ಗಾನ್ವಿತ ವೈಕುಂಠ ವಾಸುದೇವರು ಇಲಾದೇವಿ ಚೇ ಪೂಜಿಂಚಬಡಿನ ಶ್ರೀ ಭೂದುರ್ಗಾನ್ವಿತ ವೈಕುಂಠ ವಾಸುದೇವರು ನಾಶ ಮಾಡು ಶ್ರೀಶ ಕೇಶವ. ಹಿಂದನೇಕ ಯೋನಿಗಳಲ್ಲಿ ಬಂದು ಬಂದು ನೊಂದೇ ನಾನು, ಇಂದು ಭವದ ಬಂಧ ಬಿಡಿಸೋ ತಂದೆ ಗೋವಿಂದ. ಭ್ರಷ್ಟ ನಿನಿಸಬೇಡ ಶ್ರೀ ಸುಧೇನ್ ತೀರ್ಥರು ಪ್ರಕಾರದೇತ ಚಂದ್ರಿಕಾಮಂಗಳ ಸ್ಮರಣ ಶ್ರೀ ಸುಧೇನ್ ತೀರ್ಥರು ಸಂಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಿಸಿದಂತಹ ಸುವರ್ಣಮಯ ವೇಣು ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವರು ಭ್ರಷ್ಟ ನಿನಿಸಬೇಡ ಕೃಷ್ಣ, ಇಷ್ಟು ಮಾತ್ರ ಬೇಡಿ ಕೊಂಬೆ ಶಿಷ್ಟರೊಳಗೆ ಇಟ್ಟು ಕಷ್ಟ ಬಿಡಿಸು ವಿಷ್ಣುವೇ. ಶಿಷ್ಟರೊಳಗೆ ಇಟ್ಟು ಕಷ್ಟ ಬಿಡಿಸು ವಿಷ್ಣುವೇ. ಈಶ ನಿನ್ನ ಚರಣ ಭಜನೆ ಆಸೆಯಿಂದ ಮಾಡುವೇನು,
ದೋಷರಾಶಿ ನಾಶ ಮಾಡು ಶ್ರೀಶ ಕೇಶವ. ಜನನಿ ಜನಕ ನೀನೇ ಎಂದು ನಿನಿವೆನಯ್ಯ ದೀನ ಬಂಧು, ಎನಗೆ ಮುಕ್ತಿ ಪಾಲಿಸಿಂದು ಅನಿರುದ್ಧನೇ. ಜನನಿ ಜನಕ ನೀನೇ ಎಂದು ನಿನಿವೆನಯ್ಯ ದೀನ ಬಂಧು, ಎನಗೆ ಮುಕ್ತಿ ಪಾಲಿಸಿಂದು ಅನಿರುದ್ಧನೇ. ಚಾರು ಚರಣ ತೋರಿ ಎನಗೆ ಪಾರುಗಾಣಿ ಸಯ್ಯ ಕೊನೆಗೆ. ಚಾರು ಚರಣ ತೋರಿ ಎನಗೆ ಪಾರುಗಾಣಿ ಸಯ್ಯ ಕೊನೆಗೆ. ಭಾರ ಹಾಕಿರುವೆ ನಿನಗೆ ನಾರ ಸಿಂಹನೇ, ಭಾರ ಹಾಕಿರುವೆ ನಿನಗೆ ನಾರ ಸಿಂಹನೇ. ಈಶ ನಿನ್ನ ಚರಣ ಭಜನೆ ಆಸೆಯಿಂದ ಮಾಡುವೇನೋ, ದೋಷರಾಶಿ ನಾಶ ಮಾಡು ಶ್ರೀಶ ಕೇಶವ. ಸಂಚಿತಾತ ಪಾಪಗಳನ್ನು ಕಿಂಚಿತಾತ ಪೀಡೆಗಳನ್ನು ಮುಂಚಿತಾಗಿ ಕಳೆಯಬೇಕು ಸ್ವಾಮಿ ಅಚ್ಯುತ. ಹುಟ್ಟಿಸಲೇಬೇಡ ಇನ್ನು ಹುಟ್ಟಿಸಿದಕ್ಕೆ ಪಾಲಿಸಿನ್ನು, ಹುಟ್ಟಿಸಲೇಬೇಡ ಇನ್ನು ಹುಟ್ಟಿಸಿದಕ್ಕೆ ಪಾಲಿಸಿನ್ನು. ಇಷ್ಟು ಮಾತ್ರ ಬೇಡಿ ಕೊಂಬೆ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣನೇ, ಇಷ್ಟು ಮಾತ್ರ ಬೇಡಿ ಕೊಂಬೆ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣನೇ. ಈಶ ನಿನ್ನ ಚರಣ ಭಜನೆ ಆಸೆಯಿಂದ ಮಾಡುವೇನು, ದೋಷರಾಶಿ ನಾಶ ಮಾಡು ಶ್ರೀಶ ಕೇಶವ. ಕೇಶವ ಕೇಶವ. वासुदेव
कृष्णदामोदरं वासुदेवं हरि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव मूकं करोति वाचिलं पङ्गुलङ्घ्यते गिरं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं